जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो आप मन कइसे हो संगवारी हो? उम्मीद करत हूँ कि आप मन सब बने बने होहू, अउ मैं भी एकदम मस्त हूँ, स्वस्थ हूँ। तो आज मैं अपन ब्लॉग वीडियो शूट करे हूँ, तो मैं ह खाना बनात हूँ। का सब्जी बनात हूँ तेला आप मन ला बताहूँ। चलो, फिलहाल तो मैं खाना बनाए के स्टार्ट कर चुके हवं। तो आज मैं बनात हूँ सलगा बरा के सब्जी। तो आप मन भी बनात होहू। अब मैं अपन बनाए के तरीका बतात हूँ आप मन ला, अच्छा लगही तो कमेंट्स करके ज़रूर बताहू, अउ बना के भी देखहू कइसे लगही तेला। तो ये हरे कोचई पत्ता के अउ बेसन के, कोचई पत्ता अउ बेसन ला मिक्स करके बरा जइसे बनाहन, फिर ओला हल्का से तल के निकाले हवन। आधा तो तल के निकाल चुके हवन, बस थोड़ा सा ही बाकी हेवय तल के निकाले बर। ये जो पत्ता है वो पत्ता खुजलाए नहीं, एला बिना उबाले या उसन के भी बना सकथस एला। जैसे एक अउ कोचई पत्ता रहिथे जेला उबाल के बनाए जाथे, वो ये अलग कोचई पत्ता हरे, एला उबाले के जरूरत नहीं पड़े, एला भाजी बना के भी खा सकथे पत्ता ला। तो फिलहाल थोड़ा सा बचे हेवय, ओला तल के निकालबो। एला हल्का हल्का तल के निकालना है सब्जी के लिए। जैसे अगर खाना चाहत हो तो एला थोड़ा ज़्यादा तल के, मतलब लाल, थोड़ा लाल के होवत ले तल के निकाल के खा सकत हो, ये खुजलाए नहीं। तो मैं थोड़ा कम बना हूँ। ये दे फोरन बर सब्जी रखा है, मीठा लीम है, मेथी है, धनिया है, एकर फोरन देबो। अउ सरसों और जीरा के भी फोरन देबो, मस्त लगथे वो भी हा। आप मन कइसे बनात हो सब्जी, कमेंट्स करके बताहू, अगर आप मन भी ऐसी सब्जी बनात होहू त। ऐसी सब्जी मैं मोर सासू माँ से सीखे हव, मोर सास से, काबर कि मोला तो नहीं आत रहिस बनाए बर। हमन कभी ऐसी नहीं बनाए रहेन मोर मइके में, यही ससुराल में आके मतलब ये सब्जी ला मैं जाने हव कि कइसे बनाथे करके, मतलब सुने रहे हव नाम सलगा बरा करके, लेकिन कभी बनाए नहीं रहेन हमन। खाबे तो एकदम मस्त भी लगथे, स्वाद भी अच्छा लगथे एकर, खट्टा में भी अच्छा लगथे अउ टमाटर में भी बनाबे तो भी मस्त लगथे। तेला खट्टा में ज़्यादा खाए हव मैं हा यहाँ। अब ये फाइनली तैयार हो गए हे, तल के निकाल चुके हवन। तो अब हे फोरन दे के बारी। देखो, एक बार दिखा देत हूँ आप मन ला। बस थोड़ा से ही है, काबर कि हमन ज़्यादा फैमिली नहीं हवन, तीन चार झन बस हवन अभी फ़िलहाल, तो ओकर लिए इतना काफ़ी है। और जैसे ज़्यादा सदस्य है तो थोड़ा ज़्यादा बना दे। अब कढ़ाई में तेल थोड़ा ज़्यादा है, तो कढ़ाई के तेल ला थोड़ा कम कर देथन। ज़्यादा तेल में फिर सब्जी एकदम तेले तेल दिखी ना, तो थोड़ा कम तेल में बनाओ सब्जी के अनुसार। टमाटर वमाटर भी कट के तैयार है, देख लो आप मन ह, सब दिखत है। तो तेल ह थोड़ा से गरम होही, फिर डालबो फोरन। तो चलो अब आगे बढ़थन। तेल ह आगे हे, देखत हन आगे हे तेल ह। तो पहली डालबो सरसों, फिलहाल तो मैं जीरा निकालत हूँ, लेकिन पहली सरसों डालबो। तेल आ चुके हे, गरम हो गए हे तेल ह। सरसों डालेन, देखो सरसों डला गे। अब डालबो जीरा, थोड़ा से ढक्कन बंद कर देथन। फिर डालबो मिर्ची, हरी हरी मिर्ची। तीखा नहीं लगे, काबर कि खट्टा में बनाबे ना तो तीखा नहीं लगे। ये डला गे मिर्ची। ओकर बाद डालबो मीठा लीम, मीठा लीम के पत्ता। फिर डालबो मेथी थोड़ा देर बाद। ये हे मेथी, ओला डाल देथन। अब एला हल्का से थोड़ा भुंजान दे अच्छा से, फिर ओकर बाद डालबो टमाटर ला। अभी नहीं डालन, अभी थोड़ा से रुक जाओ, फिर डालबो। तो आप मन कइसे बनात हो सब्जी, मोला कमेंट्स करके बताहू संगवारी हो। मैं तो ऐसे बनात हो, सादा सिंपल, मोला उतना अच्छा से नहीं आए सब्जी बनाए ला, जैसे भी आथे ऐसे आथे। मैं अपन मइके में ज़्यादा खाना नहीं बनात रहेंव, यहीं आके सीखे हव। जितना भी खाना बनाना, सब्जी बनाना, सब मोर सासू माँ सिखाइस हे मोला, अउ मोर नानी सास सिखाइस हे। दोनों झन मिलके सिखाइस हे भाई, एक झन नहीं। अब फिलहाल फोरन तैयार हो गई, अब डालना है टमाटर। अउ ये का हरे देखो, ये हरे आमा खोइला। आप मन जानथव कि नहीं जानव? जेमन नहीं जानत हो, तेमन ला बतात हव, ये हरे आम, जैसे आम फरथे ना, तो ओला काट के सुखोथन, फिर जैसे खट्टा वट्टा नहीं रहय, तो एला डाले के काम आ जाथे। तो एला सुखोथन, फिर रख देथन एक ठो डिब्बा में डाल के। फिर कभी भी जरूरत पड़े खट्टा में बनाए के कुछ भी चीज़ तो बना सकथन। आमा खोइला बोलथे एला। एला टमाटर के साथ डाल दे हव ताकि ये भी थोड़ा भुंजा जाए अच्छा से। देखो टमाटर डला गे हे, अब थोड़ा से एला भुंजान दो अच्छा से। आमा खोइला ला ना थोड़ा अच्छा से पानी में साफ करके गरम पानी में डुबा के रखबे ना, तो फिर ओकर खट्टापन सब थोड़ा भीग जाथे आमा खोइला ह, तो सब्जी में अच्छा से मिल जाथे वो। ओकर जो खट्टा वाला पानी रहिथे, ओला हल्का से डाल देबे सब्जी में, तो खट्टापन भी आ जाथे वो। देखो संगवारी हो, भुंजा गे टमाटर ह, एकदम मस्त चटनी जैसे दिखत हे। फिलहाल तो चटनी नो हरे, एहा खट्टा मिल गे हे एमा, तो खट्टा खट्टा लगही। देखो अच्छा तरीका से भुंजा गे हे एहा। अब एमा डालबो पानी और एमा थोड़ा से बेसन ला घोल के भी डालबो, त स्वाद अच्छा आथे एमा। तो बेसन साइड में रखे हव मैं हा, अभी ओला घोलबो, थोड़ा देर बाद, रुक जाओ। ये पानी ला डाल दे, फिर ये लोटा के पानी ला डाल देथन। चलो डला गे पानी, अब थोड़ा मिक्स कर लेथन सबला। मैं आज फ्रंट कैमरा से नहीं बना हूँ, बैक कैमरा से बना हूँ अपन वीडियो ला। देखो, ओ थाली में हल्का से बेसन हेवय, ओला थोड़ा से घोल के यही पानी में डाल देबो। ओकर से का है, थोड़ा गाढ़ापन भी आ जाथे सब्जी में, अउ स्वाद भी अच्छा लगथे। देखो, सब्जी ह डबके के भी चालू होगे पानी ह। अब एमा डालबो सलगा बरा ला। चलो, डालथन अब। देखो, कतना सुंदर दिखत हे सब्जी ह, तो खाए में कतना मस्त लगही। डला गे देखो संगवारी हो, तो थोड़ा एला मिक्स कर देथन, फिर एकर ढक्कन ला बंद करबो, फिर सब्जी जब होही ना तब दिखाहूँ आप मन ला, ठीक है। देखो, ये सब्जी बनने वाला है, अभी थोड़ा से बस अउ बाकी है, बस डबकने वाला है, बस डबकही फिर सब्जी तैयार। फिलहाल अब ओकर डबकत ले थोड़ा मोबाइल चला लेथन। तो आप मन कइसे बनाथो संगवारी हो सब्जी, मोला जरूर बताहू कमेंट्स करके। देखो मोर सब्जी तैयार होगे, ऐसे बनथे सब्जी हा। आप मन ला कैसे लगिस हे, आप मन जरूर बताहू। देखो अब एला ज़्यादा खोबे ना तो फिर ये टूट जही, तो हल्का हल्का थोड़ा चलाए लगथे। बस ऐसे हल्का हल्का, ज़्यादा खोबे ना फिर टूट जही सब ह। तो मोर सब्जी रेडी होगे। आप मन ला कैसे लगिस हे जरूर बताहू कमेंट्स करके। धन्यवाद।